स्वामी जी, अब रउआ समझाई नहीं करा के, एकर बुद्धि भ्रष्ट हो गई बिया। हमने के बतिये नहीं के सुनत। का समझाई? प्यार कैले गलत बात बा, इंसानियत छोड़ देबे। देखा महेश बाबू, ई पूरी दुनिया भगवान के बनौल बा। प्यार करे वालन के पक्षी कहल जाला। ऊ पक्षी दुनिया के कौनो डाली पर बैठ सकेला। तू कोनो बात का टेंशन ना ले राधे। हम हर एक कदम पर तोरे साथ बानी। तोहार प्यार सच्चा बा। तोहार प्यार के जीत होई। ई का कहता नहीं स्वामी जी? वो लोग बहुत जालिम बाड़न और राधे अभी बच्चा बा। अगर राधे के कुछ हो गई तो? माई, अब इकबाल पठान के टेंशन लेवे के टाइम आ गई बा। बड़ा घमंड बना ओकरा अपना ताकत पे। तो हमहू देवी माई के कसम खात बानी कि सकीना के मांग अब इकबाल पठान के धूल चटेला के बाद ही भरम। राधे!